नंजकर होरमर। अक्कुन तो निमा कीड़ा तो लगा लगी मला, कीड़ा लगा लगी। कीड़ा लगा लगी, लेकिन समाज के कीड़ा है और खून कीड़ा भी नहीं करते। अगर समाज के कीड़ा का सॉल्यूशन ना, और कीड़ा लगा लगी मला, एका गे हूँ कीड़ा लगे तो नीम चेंज कला, मंदिर को चेंज कला। सबसे पहले तो निमन ये इन्ना इसन बरचकर आदि। इन्ना जब एम बरचकर आदि, तो निमा गे एकाने लग्गा लगी? तो निमा गे तो लग्गा लगी कि मला ये ठाकुर जी वाला मधिम बरचकर आदि। अन्ने मला लग्गा लगी। हाँ? हो सके एमा गे बहुत, बहुत बरचकर होते। एमा समाज की कत्थन तेंगा के बहुत बरचकर होते। लेकिन एमन इन्दा तक तेंगा चले था कि इन्ना समाज के अगर इन्दा गहराई से पढ़ाई मंजकी रहचा, और इन्दा समाज के बारे में कत्था अगर तिंगकी रहचा मला, इन्ना कोई भी हालत एड़ो बेड़ो मान नहीं। दूसरा, धर्म नू मान करना। लेकिन इन्ना जितना भी निमा तेंगदा, एम तो चेरो होरमन के बरचकर, तो पेंशन बरचकर था। और एम ईरकम, ईरकम और फिर आगे के लिए पैदा लिखा। तो आजादी के बाद में ये में विचार बार के लड़का के मला इन्ना समाज का तरह का लगे। हमें समाज में बेड़ा डाले। बात है, के बाद में इन्ना भी बहुत कोहा कोहा सीनियर रहना, हवलदार रहना, साहब रहना, हर संग हम लोग 150-200 फौजी रहना। एमा हर महीने मीटिंग मनी, मीटिंग में मनी, अभी के बाद विचार बात करता, मिशन खाना नहीं, मन खाना नहीं। थोड़ा सा भी अगर गलती अगर एम निमन तेंगा लगता, अगर एम 5 पैसा भी निमन कुछ तो बात होता, तो एमन तुरंत एमन से सीनियर लड़की कितना है। तो एम इन्ना समाज के कीड़ा ऊपर समाज के नाम एम निमा गे एम हुआ मन बरचकर था, एम दान, एम दान एमा गे चिआ गे अधिकार एम चिआ। ऐसा ने 5 रुपया अगर आलर चिआ लगनर, तो असन एम 1000 रुपया चिआ गे औकात है। तो इन्ना होरमा गे इन्ना एकदम बिल्कुल एकदम ये अपन बरचकर था, अच्छा सोच और विचार किया। इन्ना निमन बहुत अच्छा अच्छा कत्था कि एकने समाज परदो, एकने नाम आगे एकजुट मनो, एकने नाम धन दौलत कमो, ई सब के कत्था बहुत सुंदर सुंदर इसन कत्था तुमने से चितरंजन बाबू तुमने एन्ने कत्था हो सके निम्है सुंदर गुरु बरचकर तुमने मत दिए होते। एम इन्ना संगे संगे मतलब निमा गे इस जो कत्था, इस विचार और सोच अच्छा इसे सोच और विचार नू रई मला, तो एमन बहुत सुंदर लगे, हमारे ऊपर एम काम करता। सबसे पहले तो एमन तेंगा लगता कि धरती को जितना भी बरचकर रहता, सबसे पहले तो महतोस रहता से, महतोस रहता, नैगस रहता, कुम्हारस रहता, कुम्हारस रहता। ईरिन धरम अगुवा रई, ईरिन गुरु रई।